बता, ले शुरू। एक ठन तरिया में दू ठन अंडा, एक गरम, एक ठंडा। सूरज। ये उठनी एकादशी और ये गोवर्धन पूजा जो दीपावली के बीच में ठंडी के महीना में छत्तीसगढ़ में ज्यादातर का रोटी बनाई जाथे? छत्तीसगढ़ी में अपन घरवाली ला का कथे? तो आप मन कहाँ के हो? सारंग। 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 छत्तीसगढ़ के बारे में और छत्तीसगढ़ी के बारे में बोलो। छत्तीसगढ़ी में खाना भी बहुत फेमस है, जनौला, है ना? तो जनौला आप मन से पूछता मैं कि एक ठो थारी में दो ठो अंडा, एक गरम, एक ठंडा, काय होगा? संगवारी हो, आप मन जानहे तो आप मन बताहा और कमेंट कर। कौन से प्रश्न? हाना, है ना? हाना जानथा ना, काला कथे हाना? पहेली, पहेली जानते हो? पहेली हिंदी में पहेली बोलते हैं। जनौला। एक ठो थारी में दू ठन अंडा, एक गरम, एक ठंडा, काय बतावा? एक ठन तरिया में दू ठन अंडा, एक गरम, एक ठंडा, काय बतावा? सूरज और चंद्रमा। चरचरा। ओकर से पहले तो देवउठनी एकादशी और गोवर्धन पूजा, ये बीच में कुछ रोटी बनाया जाता है। कौन सी रोटी है? स्पेशल देवउठनी पे ही ज्यादातर बनाया जाता है। देवउठनी एकादशी में छत्तीसगढ़िया मन स्पेशल का रोटी बनाथे? हाँ। मूंग वाला भजिया। मूंग भजिया, चीला, कुछ भी। और है स्पेशल रोटी। ये सिर्फ यही त्योहार में बनाया जाता है ज्यादातर। चावल से बनथे। बूझा। अभी, हाँ, बूझा। छत्तीसगढ़ी में बोला जाता है बूझा, हिंदी में बोला जाता है बूझा। में मीठा है कि नमकीन? मीठा। का से बनता है? गुड़ और चावल। चावल। छत्तीसगढ़ी में अपन घरवाली ला का कथे? अपन घरवाली ला छत्तीसगढ़ी में का कहा जाथे? बाई, बाई, बाई।